कोंडागांव जिला के कोपरा पंचायत म 2 हफ्ता ले बिजली हो गए हे गुल। अब बस्ती अउ रोड म होवत हे अंधियार। लोगन मन कइसे होत हे परेशान, आओ देखथन एक खास रिपोर्ट। कोंडागांव जिला के बड़े राजपुर विकासखंड के कोपरा डोंगरीपारा पंचायत में पाछू 2 हफ्ता ले आंधी तूफान के सेती पूरा अंधियार हो गे हे। यहाँ के लोगन मन के कहना है कि 15 दिन ले बिजली पूरा गोल हे अउ बिजली के खंभा ऊपर पेड़ गिरे ले पोल ह पूरा टूट गे हे। एखर सेती मोहल्ला, घर बार अउ मुख्य सड़क सहित सब्बो जगह म अंधेरा हे। रात के सेती कोनो भी अपन घर ले निकले बर नइ सोचत हे, काबर कि एमे जान माल के खतरा भी हे अउ जंगली जानवर के हमला से भी नुकसान होए के खतरा हे। एकर संगे संग लोगन मन के चूल्हा चौका, पढ़ाई लिखाई अउ दूसर जम्मो काम धाम भी ठप हो गे हे। फिर अभी तक के बार बार आवेदन करे के बाद भी प्रशासन डहार ले यहाँ बिजली व्यवस्था बहाल करे बर कोनो किस्म के उपाय नहीं करे गे हे। एखर से ग्राम पंचायत के जनता मन में बहुत आक्रोश देखे जात हे। ये हमारे साइड लाइट नहीं है, वो इमली झाड़ गिरने के कारण कम से कम 10-15 दिन हो गया, लाइट नहीं है इधर। इधर लाइट का बहुत प्रॉब्लम है हमारे घर से। जब से लाइट गोल है, वहाँ से ना रात को ना खाना पकाना दिक्कत हो रहा है, और फिर मोबाइल चार्ज करना और कीड़ा मकोड़ा का डर रहता है। बिजली वाले लोग अभी तक आए नहीं हैं इसको सुधारने के लिए। हमारे दिन में ये इमली झाड़ गिरने के कारण पोल टूट गया। ये दिन से हमारे यहाँ लाइट के लिए परेशान है, इसी दिन से लाइट गोल है, इसीलिए बच्चे लोगों को पढ़ाई के लिए परेशान होता है, मोबाइल चार्ज करने के लिए परेशान होता है। और 25 दिन हो गए, लाइट नहीं आ रहा है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।